सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हो आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। शंकर सुवन भवानी नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। गौरी शंकर को संग लाना। जय हो। ओ गौरी शंकर को संग लाना, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। मोदक प्रिय मुद मंगल दाता। मोदक प्रिय मुद मंगल दाता। सारे जगत के भाग्य विधाता। सारे जगत के भाग्य विधाता। गौरी शंकर को संग लाना। जय हो। ओ रिद्धि सिद्धि को संग लाना, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। हाँ, ये बक्सा ल एक कनी घुचाव, लकठा हो गे। हे ना, एक कनी 1 फीट घुचा दे, तब सेट होही। जादा, हाँ, हे मारत। अउ ओला उधर घुचा दे, दू झन धर के। हेलो। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। ओ बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नइ आहे ते मन जल्दी आ जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शीतला मैया की जय। कोमा पावन धाम की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा के आयोजन हो हे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हाँ, ओदे ताली ल देख ना बाबू, तुमन तो उधम राखे हो माइक ले यार, कलाकार ला देखना चाहिए, तब का चाहिए तेल बताबो। अब वो कुरिया म थोरे जान हमन, एक झन ला एक माइक वाला ले एक झन बइठारे कर, वो इशारा करबो तेल समझ। हेलो। हेलो। वो दे, हेलो। हेलो। हाँ, ओला देखो, पीला वाला। अब काला जान देते हो उधर। पीला कलर के केबल ला। हेलो। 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 Hello. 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा राम। ये हाथ ऐसे ही करनी। भाई स्वर्ग जाना हे का? हाथ ऊपर जोरदार, ताली बजा के। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा राम, सिया राम। ये ताली ल बजाना हे, एला उलाना हे, दाई ददा। कई झन के ये चलत हे, ते नहीं चले। एला छूटे रहिबे त कइसे बने? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली ल बजाना हे, एला उलाना हे। तब कथा म आनंद ही जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। हाँ, वो खंभा के ओ पार हे, तेल कोचक तोला। तो हाथ ला टांगे ल कहाथों का वो? तोरेच बर छुट्टी हे। हाथ ऊपर जोरदार, तहू मन ददा मन, मन हिच गही ने। हमीच मन भजबो, वहू मन तो खाए पितर भात कही। सब ला जोरदार भजन करना हे। अब पावन पर्व हे, हिंदू मन में सबले पावन पर्व कते हरे? ई पितृ पक्ष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला हमन देखे हन का? कोनो देखे हो त बता दे। कइसे? वो खड़े हे त वो आकार ल बना दिस आदमी, कोनो देखे थोरे हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दई ददा हमन ला जनम दे हे, ओकर आशीर्वाद प्रदान हे, हे नी? हमन ला हाथ से भोजन करा हे, त हिंदू में सबले बड़े पर्व कते हरे? माता पिता पितृ पक्ष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर ले बड़े पर्व नहीं। कइसे? अब ये पर्व में कथा होथे, सबले बड़े उत्तम बात। वो पुत्र मन ला धन्यवाद हे, जो आज नम्मी के पावन पर्व, मातृ पर्व। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के पर्व में कथा का आयोजन रखे, वो पुत्र ला धन्यवाद, हे नी? वो घर के परिवार मन ला धन्यवाद हे, जो अतका बड़ धर्म का आयोजन करे हे दाई ददा हो। हाथ ऊपर जोरदार ताली बजा के भजन करना हे। अरे अपन अपन पितर बर तो भजो, वो अभी 15 दिन बर छुट्टी लेके आए हे, रहा तो रे बेटी बेटा मन कइसे करत हे कही। केवल बरा खाना, खीर पूरी खाना ही अच्छा बात नहीं। अरे ई सार्थक हे, इमे उकर आत्मा तृप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबले बड़े बात, वेद के बात बतात हों आप मन ला, आदमी कब विकास करथे? जब पितर के कृपा होथे तब। दई ददा के दया नहीं हे त ओती कतको भगवान तोर बर साक्षात हे नहीं, तब बेकार हे ओकर आशीर्वाद। बिना माता पिता का आशीर्वाद ले बिना कोनो देवी देवता आशीर्वाद दे ही नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पितृ प्रसन्न हे मतलब सब देवता प्रसन्न। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, अपन अपन माता पिता बर भजन करना हे जोरदार, हे ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये ला उलाय लागही का? अभी थोरे बरा ल भरे हव, कम से कम भगवान के नाम ल त गा। जे भजन नहीं करे नहीं, भक ले देव ले जा। इहाँ झर रहा, मोला चुप्पे रथे, देखे नहीं भाई मोला। अभी भजन करे बर अतका बड़ा आयोजन करे हन, अब भजन नहीं करबे त काबर रबे ते बता। ए मानव तन कार मिले हे, हे नी? राम भजन के कारण केवल मनुष्य शरीर, केवल मानव तन ही भजन कर सकथे अउ दूसरा तन करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? बुधारू घर के भैंसी ल देखे भजन करे, दोनों मन कथा कहानी करवाथे, भागवत करवाथे। भई, अतका पन तन मिल गे हे, बानी मिल गे हे, हे नी? अतक सुंदर शरीर ल बड़ भगवान दे दे, प्रदान करे हे, त कम से कम ओकर, हे नी, नाम ल त गा सकथन। सब ल ताली बजाना हे, हे ना? राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे सतयुग युग में, सतयुग युग में राज करे राजा। राज करे राजा। राजा सगर जी, राजा सगर जी निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सतयुग में राजा राज करत हे सगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत कथा प्रसंग में आथे, राजा सगर राज करत हे कहाँ? अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या ओकर नाम काबर पड़ गे? हे नी? कइसे? त दू ठन पुरी अइसे पुरी हे, जेला भगवान मन बनाए, एक तो कांसीपुरी अउ एक अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कांसीपुरी भगवान के त्रिशूल में बसे हे। हाँ, ओकर निर्माण केवल शंकर जी कर सकथे, हे नी? कांसीपुरी ही त्रिशूल में बसे हे। अउ अयोध्या नाम कइसे पड़ गे? वो बैकुंठ के आधा टुकड़ा हे, ये धरती नइ होय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती के निर्माण ह मधु अउ कैटभ के शरीर से बने हे, लेकिन अयोध्यापुरी वो बैकुंठ के आधा टुकड़ा हे, त एकर नाम का रखबो महाराज? कथे आधा को दिया इसलिए अयोध्या होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये धरती में गंगा बहात हे, लेकिन अयोध्या के धरती में सरजू जी बहात हे। त सरजू जी का हे? भगवान के आंसू हे, विष्णु जी के आंसू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। कइसे? तुलसीदास कहत हे कि कोटि कल्प काशी में रहि जा, हे नी, मथुरा कल्प हजार, कई कल्प मथुरा में निवास कर ले, लेकिन सरजू के एक कनिक तीर में खड़े हो जाबे नी, एक निमिष, एक निमिष काला कथे? ये आँखी ल अइसे बंद करथन, उघारथन तेला। एक निमिष घलोक सरजू के तीर में खड़े हो गे, मतलब तोर करोड़ों जन्म के पाप धुल जाही, ये पावर। वो नहाना दूर के बात हे सरजू जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे पंखा कति जात हवा हा कति। मैं, हाँ, पंखा लगे हे कहत हँव, ते गरमाथे रहा। हाँ, ओला अइसे बांध ना, ओकर थोथना खड़े करो। प्रेम से बोल, ओ तरी डहर चल देथे गा। अब बदनाम मैं होहूँ, सब झन कही, "अरे पंखा त लगा दे हे महाराज बा।" हाँ, ओला बांध। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो। हाँ, ले ध्यान थी, हे बंद कर बेटी, मोबाइल ले, हाथ चलत हे। ये सबके मोबाइल में डायरेक्ट पर ठेका ले हो। हे नी, अभी कम से कम, हाँ, संवत ले देखो, मोबाइल में देखते चलत। हाँ, ये मन कहाँ जाही, ये मन? ये पितर भात खाए का, ये मन? बइठ, आंटी आत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो राजा सगर राज करत हे अयोध्यापुरी में। राजा सगर यज्ञ करिस ना, हाँ, तिही म घटना होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामधेनु गइया चोरा के लेगे, कोन मन? अष्ट वसु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अष्ट वसु मन लेगिन, राजा सगर के, हे नी, 60,000 बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 कुमार मन खोजे बर निकल गे रे, कामधेनु गइया के हरन होगे। अउ हरन होगे त यज्ञ सफल कइसे होही? तब कइसे करा? त जाव खोजो कि खोजिन त अष्ट वसु मन कपिल मुनि तपस्या करत रहय, विष्णु जी के अवतार हो। ओकरे पाछू म गाय ल बांध दिन अउ भाग गे ओमन गा। ए जतका राजकुमार रहय ते मन जाके कहे लग गे, ए साधु चोट्टा हे। कइसे? गाय ल पाछू म बांध दे हे, मैं कहीं नइ जानों कहे सही तपस्या म बइठे, चोर कहीं के, कहि कपिल मुनि तपस्या ल बिगाड़ दिन। अउ तपस्या ल बिगाड़िस नहीं, कपिल मुनि कथे, "अरे, मैं दुनिया के कल्याण करे बर तप करत हँव, अब मोर तप ल बिगाड़ दे, मोला चोर साबित करत हो, जाव, जल के राख हो जाव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका मन जल के राख होगे। देख, बाप ह का करम करत रहिसे? धर्म के काम, लेकिन एक कनी चूक होगे नहीं, तेकर सेती 60,000, हाँ, लइका मन जल के लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात पता लगिस कोन ला? दिलीप ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दू सउत रहिन ना ओमा, राजा सगर के दू झन बाई, एक झन के एक झन दिलीप होइस, अउ एक झन माता राम के 60 झन लइका, 60 झन, एको कनी 60,000 हे। अभी एक झन ले दू झन होते त भाई के दई हमन नी सकन, तमाशा खतम कर। कइसे? पहिली तो आठ लइका, नौ लइका के महतारी गा, अउ अभी डोकरी मन बासी खात हे। हाँ? ओ बेटा के चुंदी पाक गे हे, अउ दई के चुंदी पाक गे हे, अउ महतारी अभी ले बासी खात हे। अउ आजकल के महतारी न एक झन ले दू झन होही तहन फेंके के लइक दिखथे हो। तब भाई अब तो ज्यादा टॉनिक मानिक होगे, हॉस्पिटल आगे, त प्रोग्रेस होना चाहिए नी, त शरीर वो नहीं हे ना। पहिली बासी खाय ते, अब के गरम गरम खात हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे अंतर होगे नी? पहिली नौ लइका, 10 लइका के महतारी, वो ऑपरेशन जाने ना, वो डॉक्टर मुलाजा जाने ना, डिलीवरी उलीवरी में कहाँ के वो, हाँ, सोनोग्राफी फोनोग्राफी कहींच नहीं। हैं? वो टूरी होही धुन टूरा तेला बता दे। पहिली के मन परसा के बांधा ल फोरे, हमर डोकरी दई फोरे त जानत हे। हे नी? अउ फलाना के बहू ह गर्भवती हे या, त का यही डोकरी दई कथे, त खेत नींदे नुंदा जाय ना, त परसा के बांधा ल फोरे, अउ परसा के बांधा ल फोरे, त ओमे पंर्री कीरा निकलतिस, मतलब टूरी होतिस, अउ करिया कीरा निकलतिस, मतलब टूरा होतिस। अउ पक्का हे वहा। ये हमर छत्तीसगढ़ के प्रयोग हे भाई। हाँ, वो आजकल वो सोनोग्राफी फेल हो जात हे। लेकिन पहिली के मन हा, है नी, पहिली के मन ला हमन अड़ही कथन नहीं भइया, ओमन गुणवती रिहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गुणवती रिहिन, भले नहीं पढ़े रिहिन ते का होइस, लेकिन जीवन में गढ़ना जरूरी हे। अउ गढ़े रिहिन तेकर सेती अब्बड़, है नी, दिन ले जिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन शरीर ला स्वस्थ बना के रखे रिहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हाँ, एती कर, वो तो बेंजोत वाला धार जाही। नहीं गा, मोला टेंशन हे रही। हाँ, होता ही। मोर धार कर कहा। एक रेस का हूँ, हाँ, बरबसपुर में। हाँ, उता तो चिन्हात हों। हम गाँव आबे नहीं गा, कही की ही कहे रिस, ता तो पंखा लगात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़ा, हाँ, दया होथे भगवान के तब होथे दाई हो। हमन तो चाहत हन रोज कार्यक्रम करन कही, लेकिन भगवान के दया अइसे समय नहीं बन पात हे। हाँ, तबियते खराब होही तब रुकत हन। अभी 2024 से वह जून तक होगे, है नी? अब जून तक लगातार कंटिन्यू, अब कइसे चलही तेला ओ जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे भगवान के, अब दया होगे, है नी? तब होथे कार्यक्रम। हाँ, हमर सोचे ल कहीं नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, 60,000 जल के राख होगे। दिलीप कहे लगे, हे भगवान, ये तो साक्षात नारायण के रूप हे, अउ 60,000 लइका जल के राख होगे, कइसे करां? तब तपस्या करी, तब कइसे? गंगा ही नहीं, तब पितृ तर्पण हो सकथे। त गंगा कहाँ हे महाराज? कथे देवलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा दिलीप तपस्या करत करत मर गे, है नी? हाँ, अंशुमान ओकर बेटा, वो तपस्या करत करत मर गे, ओकरे बेटा भागीरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी तपस्या में तीन पीढ़ी, तीसरा पीढ़ी भाई, अब भागीरथी तपस्या करिस ना, तब गंगा प्रकट होगे। तग गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम। ये दिल देखना, वो अंते ल देखथस। सब ल भजन करना हे दाई ददा हो, अंते नहीं। सब ताली बजा, जोरदार भगवान के नाम गाना हे। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा प्रकट होके भागीरथी तपस्या में बइठे रहत हे, हाथ जोड़ के खड़े होगे, आओ, आओ माँ। कहे लगे, भागीरथी, कइसे तपस्या करत हस बेटा? मोर 60,000 पुरखा मन जल के राख होगे माँ। अब जब तक तोर गंगा नहीं पहुंचबे, तब तक तर्पण नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके दया कर देते, ये देवलोक ले मृत्यु लोक चल लेते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा कहे लगे, देख बेटा, मैं सुरसरी हूँ देवलोक के, है नी? अउ इहाँ ले मैं गिरहूँ ना, त धरती में पावर नहीं हे मोर बेग ला रोके के। इहाँ ले गिरहूँ त डायरेक्ट वहाँ पाताल लोक जाहूँ, त तोर पुरखा कइसे तरही, त कइसे करहूँ? कथे, हाफ डैम बना, बांधा बना, मोला रोके बर, मोर बेग ला रोके बर, मोर बेग ला धरती नहीं सहे सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक ले गिरहूँ ना तो हन पाताल लोक चल दूहूँ, रसातल, तब तोर पुरखा कइसे तरही? त कोन ह रोकही? कथे, वो